इंसान हंसेला काहे, ये सवाल साधारण लगेला, लेकिन विज्ञान के नज़र से देखी तो ये बहुत गहरा बात बा। इंसान के हंसी दिमाग, शरीर और ये समाज तीनों से जुड़ल बा। विज्ञान कहेला कि जब दिमाग के भीतर डोपामिन और एंडोर्फिन जैसन रसायन निकलेला तब इंसान खुश महसूस करेला और ये हंसी आवेला। ये रसायन तनाव कम करेला, दर्द घटावेला और ये मन के हल्का बनावेला। इस हंसी के नेचुरल मेडिसिन भी कहल जाला। हंसी सामाजिक भी बा। इंसान अकेले से ज़्यादा दूसरे लोगों के साथ जल्दी हंस लेला। रिसर्च ये बतावेला कि हंसी आपसी भरोसा बढ़ावेला, डर कम करेला और इस समूह के मजबूत बनावेला। बच्चा तब बिना बोले भी हंस लेला। कई बार इंसान खतरा टल जाए पर भी हंस लेला, जैसे डर के बाद राहत मिलल। ये दिमाग के संकेत होला कि सब ठीक बा। इस तरह से हंसी इंसान के जिंदा रहे, जुड़ल रहे और खुश रहे के विज्ञान